बासनी चोळावतां री उठा रा एक मूळ जी बीठू हुआ। अणा शायद 30-40 साल पहले जी वांरो स्वर्गवास होयो, 30 एक साल होया वेला। बासनी म्हारो ननियाल है, नौनाणो है। मैं उठे घणो ही जावतो बचपन में, मूळ जी ठाकर म्हारे घणा ही देख्योड़ा। मूळ जी कवि नी हा, लेकिन एक दबंग आदमी हो, वांरी कुछ आखड़ियां ही उणरो वे पालन करता और जाति हितैषिता रा भाव मूळ जी में बहुत ज्यादा हा। तो वांऊं संबंधित आज एक छोटो वृत्तांत आप रे प्रस्तुत करूं कि बछवास रे मांयने कोई चारणां रे विपत्ति पड़ी, वां दृष्टि देन देखियो कि कुण मदद कर सके। उण समय रे मांयने वांने दो चारण एड़ा जोराळा लागा कि वे मदद कर सके। पहलो मूळ जी चोळावत बासनी और दूजो रामकरण जी सांदू बासनी। बबरेल मिनख हो और जाति रे वास्ते उण टाइम रे मांयने उण कई मिनख भी मार दिया कि म्हारी जाति री अन्याय म्हारी जाति रे हाथे वे तो मैं मिनख मारतो ही नी हंकूं। एड़ो रामकरण जी सांदू हो, बासनी सांदू रा। तो बछवास आळा एक दूहो लिखन मेलियो मूळ जी सा ने बासनी। वो दूहो इयों हो कि मूळा थारो मोद घर बैठो आवे घणो, अरे सारी सृष्टि सोध थे नागों ने कीना निवण। मूळा थारो मोद घर बैठो आवे घणो, अरे सारी सृष्टि सोध थे नागों ने कीना निवण। हे मूळ जी, थारो मोद तो मोने घरे बैठो ही आवे, इण पूरी पृथ्वी रे माथे नागा जका बदमाश है, वांने होध होध न थे जको निमा दिया, सीधा कर दिया। हाथे रे हाथे हमचो हो कि मूळ जी बछवास में मोरे विपत पड़ी है, आओ। मूळ जी उठे गया करिया, उणरो एक अलग वीडियो बणाऊं, रामकरण जी सांदू हाथे हा। और वो संकट जाय ने मदद करन वांरो दूर करियो। तो म्हारे दादोसा डिंगल रा महाकवि धनदान जी लालस चांचलवा एक बार बासनी पधारियोड़ा हा, क्योंकि मैं आपने निवेदन करियो, म्हारो ननियाल हो। तो दादोसा उठे गया उण टाइम रे मांयने बासनी चोळावतां रो एक गुणी ढाढी हो चौथो जी, वो म्हारे घणो ही हुणियोड़ो छंद, गीत, दूहा ने सुभराज में तो बस उणरो कोई जवाब ही नी हो। तो एक बार कठे वे बैठा हा उठे बासनी रे मांयने, जणो चौथो जी मूळ जी री सुभराज रो ओ दूहो हुणायो, जको बछवास आळों लिखन मेलियो। मूळा थारो मोद घर बैठो आवे घणो, सारी सृष्टि सोध थे नागों ने कीना निवण। हुणियो दाता। दाता कह्यो कि चौथो जी दूहो तो बढ़िया है, बढ़िया अच्छो दूहो है, लेकिन दूहे रे मांयने कुछ दोष है। चौथो जी कह्यो, हुकम अन्नदाता, इण दूहे में कांई दोष है, बताओ आप। जण कहे, इणमें दोष ओ है कि मूळो नाम आयो है, कोई मूळे रो दूहो है, उणरा गुण भी है, पण दोष ओ है कि इण मांयने ओ भाव या ओ अर्थ कठी प्रकट नी होयो कि ओ मूळो कुण हो, कठा रो हो, कांई जात रो हो। चौथो जी बड़ी विनय हूं निवेदन करियो कि हुकम अन्नदाता, म्हारे दाता ने कह्यो कि आप तो कवि हो, मोटा कवि हो, लेकिन दूहो एक 13-11 मात्रा रो छोटो पद्य है, इण मांयने हैंग बातां तो कीकर आवे? जणो म्हारे दादोसा कह्यो कि अगर आवणी होवे तो आ जावे, नहीं तो आवे कोनी, तो आप ही फरमाओ। जणो पछे म्हारे दाता एक दूहो कह्यो तुरंत उण टाइम में आशु कविता रे रूप में के सैणों रो स्यायक सदा, अरे शत्रुओं उर सूल, बीठू ठावो बासणी, ओ मुलकों ही चावो मूल। सैणों रो स्यायक सदा, शत्रुओं रे उर सूल, बीठू ठावो बासणी, ओ मुलकों ही चावो मूल। अब देखो आप इण मांयने, पहलड़े दूहो जको बचवा उणमें मूळ जी रो नाम न गुण तो हा, पण इण दूहे रे मांयने मूळ जी रा गुण ही आय गया, गांव भी आय गयो, मूळ जी रो नाम ही आय गयो, न जाति भी आय गई। तो ये होती है कविता में सजोरोपण लावणो, कीकर के वा आपरी बुद्धि वे उड़ो लाई।